सिंघम भैया ई बतावा। हाँ भैया। तुम्हारे बगलिया में रतिया हल्ला होत रहल, का बात रहलो? अरे का बताइए भैया, बड़ी बगलिया के सिस्टम बहुत खराब चलत बा। सुनावा। मांगे गईली आटा, हाय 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 हाय, मांगे गईली आटा, भइल प्यार हो फलाना संखरार भइल भौजी। केकर मेहरारू रहल हो? अरे मुकेश भैया का बताई,